मोगाच्यानो तुमकां समेस्ता म्हजो प्रणाम. मंगळूर जिशूचो कॅथोलिक कॅरिझमॅटिक एकतार आणि पवित्र पुस्तकाचो आयोग संघाता मेळून मांडून हाडटात बायबल महासम्मेलन. यास मार्च महिन्याच्या 20 तारखेतावन 23 तारखेपर्यंत ब्रेस्तारातावन आयतारापर्यंत हर एका दिसा सांजे 4 तावन 8:30 वरांपर्यंत कुलशेखर इगर्जीच्या उक्त्या मैदानार हो संमेळ चलतलो. या संमेलनाचो प्रमुख उलोवपी प्रमुख प्रसंगदार जावन आसा मनदीक बाप डॉमिनिक मरिया रेतीर मंदिराचो डिरेक्टर केरळातावन तो येतालो. हांगासर येवन देवाचे उतार आमकां दितलो. ताचे सांगात जायते याजाक देवाचे उतार आमकां दितले. मिसाचे बलिदान आसतले, आराधन आसतले. येया हेरांक ह्या पुर्णाडा आमी सांगाता मेळोन सुमयाची स्तुती करया, सर्वेस्वर देवाचे आराधन करया, आमच्या सर पिढे शिडेतर मुक्ती जोडया, तशेंच देवाच्या राजांत आमी जियेवया. बायबल महासम्मेलन यशस्वी करया. तुमकां समेस्तांक मोगाचो स्वागत.